तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हन। और मैं हूँ अभी मोर माँ यहाँ, और आज है 10 अक्टूबर और अभी बज चुके हैं 2:30। और ये वीडियो हा मतलब क्वेश्चन एंड आंसर वाले वीडियो हरे। मतलब बहुत झन क्वेश्चन करत हे कि मतलब अभी वीडियो सब मैं डालत हूँ तो सबके मन में बहुत सारा क्वेश्चन चलत हे, तो सब कमेंट करत हे। और मोर साथ जो जो होए हे ना, अभी जो जो होइस हे वीडियो में डाले हों ना, तो ओमे भी कमेंट करत हे अपन, मतलब बतात भी हे कि मोला का करना चाहिए, का नहीं करना चाहिए। तो चलो, मैं हा सबके नाम लेके और जो कमेंट करे ओकर मन के कमेंट ला पढ़ के मैं बतात हूँ। तो अभी मैं वीडियो डाले रहे हों ना, ससुराल वाले घर से निकाल दे करके, फर्स्ट वीडियो वही वाले हरे। तो ओमे बोले हे सेविका साहू, सेविका साहू हरे, और बोले हे, "ते हार मत मान बहिनी, ते तलाक ले, सब कुछ भूल जा अउ अपन लाइफ साथ खुश रहा। लाइफ में कुछ कर बहिनी, अगर 5000 भी कमात हस तो बहुत खुश रहबे, टेंशन मत ले यार," कहात हे। तो धन्यवाद बहिनी ऐसे बोले बर। अउ मोर भी यही सोच हे कि मैं वहाँ हूँ, वहाँ मोला मोर खर्चा बर पैसा नहीं देत हो, तो मोर माँ बाप नौकरानी असन तो नहीं छोड़े मोला वहाँ कि नौकरानी बन के ओकर मन के सेवा करत रह, ऐसे बर तो नहीं छोड़े कोई भी हा भाई। ते मोरो भी तो खर्चा रथे, तो खर्चा नहीं दे सको तो मैं का करूँ? माँ बाप के यहाँ रह के वैसे तो मैं काम करहूँ बोलत हूँ, लेकिन मोर माँ हा बोलत हे काम मत कर, पहले पढ़ाई कर ले, ऐसे करके पढ़ाई करत रहूँ, तेला मैं हा पढ़ाई नहीं करे हूँ, मैं हा पार्लर के करे हूँ, तो पार्लर के करे हूँ, तो पढ़ाई ला छोड़ दे रहे हूँ, तो अब मैं पढ़ाई करहूँ सोचत हूँ। अब आप मन कमेंट करके बताओ मोला का करना चाहिए, ठीक। और दूसरा एक ठो कमेंट आहे सेवती ढीवर, चिंता मत कर बहन, जब पति साथ ना हो तो फैमिली के लोग मौका के फ़ायदा उठाते हैं, उसको तो लड़ने में और फ़ायदा हो जाते हैं, कहा। हाँ, सही बात है। फैमिली में मतलब ना ऐसे जब पति साथ ना हो ना, पति मतलब ऐसे पति अगर ना अच्छा है, सब जगह इज्जत दिलही ना। अगर वही ह चाही ता, अगर वो ह चाही ना कहीं भी बेइज्जती करही ना, तो लोगन मन भी बेइज्जती करही। ऐसे है तो मोर पति ह कहीं भी मोला इज्जत नहीं दिला है, तो मैं वैसे इंसान के साथ अब नहीं रहना चाहूँ। और ये ना हो चुकी है, वो मन नहीं रख सकन बोलिस, मोर खर्चा नहीं उठा सको बोलिस हे, त ये जायज़ बात है कि मोर खर्चा नहीं उठा सको तो मैं का चीज़ बर रहूँ। और कल मैं लाइव आए रहे हों ना, त ओमे कमेंट करे हे, "कोन गांव के हरस दीदी?" कहाथे ना, एक झन टिकेश्वर ढीवन, ओ ह कमेंट करे, "कोन गांव के हरस दीदी?" कहा। त मैं हरों भिलाई के हरे हूँ, अउ भिलाई मोर मायका हे, अउ मैं अभी भिलाई में हूँ, भिलाई में ही रहूँ भाई। अउ आगे के अउ क्वेश्चन हे, जेला मैं पढ़त हूँ, ठीक। आपका एज कितना है? त मोर एज ह 23 साल हे। मैं 23 साल के हूँ, 23 साल हो चुके हे, बहुत दिन हो हे, मतलब बहुत दिन हो गए हे, 2-3 महीना से ज़्यादा हो गए हे। ठीक। विकास यादव बोलथे, "ते वो लड़का अउ फैमिली ला छोड़, ते गलत घर में चल दे हस, अभी भी टाइम हे तोर करा," कहाथे। हाँ भाई, बहुत पहले से ना पता चलत हे वो लड़का गलत हे, लेकिन ना माँ बाप ला बोलो तो माँ बाप ह सुधरी सुधरी ऐसे भी बोलत रहिस हे, मतलब ऐसे कभी तो गलत हे, लेकिन ना हमन शायद मौका दे दे के हमन ओला मतलब ओकर गलती ला छुपाए हन या तो कुछ भी। और ये जितना भी वीडियो हे ना, एकर से पहले के भी बहुत सारा वीडियो हे, लेकिन ओला मैं नहीं डाले हूँ, लेकिन ये वीडियो मैं डाले हूँ और वो वीडियो सब मैं बनाया हूँ, लेकिन वो वीडियो नहीं डाले हूँ अभी तक। डालहूँ कभी वो होई ता, देखथन अब। ब्रिजेश गजपाल बोलथे, "हस्बैंड को चेंज करो दीदी," कहाथे। ओला का चेंज करबे भाई, वो अपन रंग रूप ला नहीं बदल सके, अपन औकात में वहीच रही वो हा। अब ओकर किस्मत में हमन नहीं हन ना, वो मोर किस्मत में नहीं कथों मैं तो साफ सीधा। ठीक। दीपिका सीजी कहाथे, "बहू ला कभी बेटी नहीं मान सके दीदी, ए मन हा समझथे कि हमन सुन्ना सहन करके," सुन्ना मतलब सुन के रथन अउ सहन करे के सीमा हे, त रास्ता, कहीं भी जगह, मतलब हमार बेइज्जती करा देथे, ऐसे बोलत हे। तो ऐसा ही बात है, पति के ऊपर रथे कि पति ही इज्जत दिलाथे। और मैं तो अभी बोले हूँ, पति ही बेइज्जती करही तो लोगन मन भी बेइज्जती करही ऐसे। और विदु भाई हरे कि बहन है नहीं पता, तो दीपिका बहन ना कमेंट करे ना, ओकर रिप्लाई करे हो। हाँ, तोर अगर बच्चा नहीं है ना बहन, त निकल जा, जीवन भर पछताबे। अगर वहाँ रहूँ तो जीवन भर पछताबे बोलत हे, अगर कोई बच्चा नहीं है तो निकल जा बोलत हे। तो बहन, मैं अभी अपन मायके आ गई हूँ, अब मैं नहीं जाऊँ दोबारा, और मन नहीं रखन बोलथे। ठीक, टिकेश्वर ढिबर, तोर बर मस्त वाला लड़का देखहूँ दी कहाथे। भाई उमेश साहू, मेरे साथ भी ऐसा हुआ था दी, लेकिन मेरे पति मेरे साथ है। अच्छा, पति सही है ना, तो ते कहीं भी रह जावे बहन, कोई भी ना चार बार सुनाही ना, तबो सुन ले। पति ही खराब है ना, तो कोई मतलब नहीं है सब जगह में रह के। और नेहा सूरज, घर आजा बोलही, मतलब वो, हाँ, मिस्टर जी ला कहाथे ना, घर आजा बोलही तो मत जाना दी, आपको काम करने के लिए रखा है, आपकी ज़रूरत और खर्चा और कुछ चीज़ के, मतलब खर्चा चीज़ के पैसा नहीं दे रहे हैं, नहीं दे रहे हैं, आपका माँ पापा दे रहे हैं, उस घर में क्यों रहोगी, कभी मत जाना उस घर में, कहा। हाँ, तो ये वीडियो में बोले रहूँ कि मोर माँ पापा मोर पैसा भेजथे। और रियल बताऊँ, ये अभी मैं वीडियो जितना डालत हूँ ना, मोर बहन रिचार्ज करे है ना मोबाइल में, तब जाके वीडियो सब डालत हे। और मैं वहीं रहूँ ना, तब मोर बहन ला बोला, फीवर रहिस ना, मैं बोला, "दीदी, मोर मोबाइल में रिचार्ज भी नहीं है, मोर पैसा भी नहीं, मोर हाथ में पैसा भी नहीं, पैसा रहिस ओला लेके चले गए होशियार चंद," ऐसे करके। तो मोर बहन रिचार्ज करिस। माँ ला भी बोले, "माँ रिचार्ज नहीं करे।" तो "रुक जा, मैं तोर बहन ला बोलत हूँ," ऐसे बोलिस। तो मोर बहन रिचार्ज करिस हे, तो इसे में चलत। ठीक। सीमा चंद्राकर, जे लड़का अपन माँ के दिमाग से चलथे, ओखर बीवी हमेशा दुख पाथे। हाँ, ये सही बात है। प्रीति वर्मा, ओकर ये कमेंट ला मैं नहीं पढ़ों, अगर हो सके तो मैं यहाँ डाल दूँ। तो आप मन हा, ये अभी मैं बोले ना, बीवी के ऊपर हाथ उठाथे, ऐसे करके वो टॉपिक में डाले हूँ वीडियो, तो मैं जाके देख लूँ प्रीति वर्मा का बोले, ओकर बाप ऐसे करके कुछ बोले, और आगे कुछ कुछ बोले है, तो ओला पढ़ लूँ कमेंट ला, ठीक। मैं पढ़ूँ ना तो फिर पता नहीं का होई, तो आप मन पढ़ू, ठीक। संगीता सारथी, लव मैरिज हे कि अरेंज मैरिज कहाथे? तो मोर शादी लव मैरिज नहीं है, अरेंज मैरिज शादी हरे। आप मन ला बता देथों, कल भी मैं बताहूँ कि मोर शादी अरेंज मैरिज है, लव मैरिज नो है। ठीक। कंचन साहू, ए लड़का ठीक नहीं है कहाथे। हाँ, ठीक नहीं है लड़का, अब का करबे, शादी हो गे, अब हो गे, तब मैं अउ जिंदगी बर्बाद नहीं करों आगे, तो अपन माया हो। जैस्मिन खान, अब ते वहाँ मत जाबे, अपन पैर में खड़ा हो दीदी कहाथे। हाँ बहन, धन्यवाद। अच्छा अच्छा, मतलब ऐसे मोर लिए सलाह देथे ना तो मोला अच्छा लगथे। ओकर घर मत जा कहाथे खुशी साहू, हाव। निशा गोयल, जब लड़का ही सही नहीं है तो उसके घर में रहने से क्या मतलब? नामर्द लड़कों के साथ रहने से अच्छा है अकेले रहना। सही बात है। अब मोर पति नामर्द है, मैं सही बोलत हूँ, मैं यहाँ बिल्कुल भी बीवी पक्ष में ना सही भी रहूँ ना तो भी नहीं होही। तो ऐसे इंसान ना मैं आज तक नहीं देखे हूँ। संगीता यादव, जहाँ सास के लगाव अपन बेटी से ज़्यादा रथे, वो बहू, मतलब वो घर में बहू कभी खुशी नहीं रहाय, खुशी नहीं दिखे, खुशी नहीं रहाय। सही बात है, जे घर में ना मतलब बेटी से ज़्यादा लगाव रथे ना सास मन के, तो वो घर में बहू मन ह नहीं टिक सके। प्रिया देशमुख, ते हिम्मत मत हार बहन, तोर साथ अभी सबसे बड़े सपोर्ट तोर माँ पापा और भाई मन है। आगे जो फैसला लेबे सोच समझ के लेबे। दारू और नशा करैया मन के सोच कभू नहीं बदले, अउ मतलब ना ओमन ह कभी नहीं सुधरी। दारू और नशा करैया मन के सोच नहीं जाए, लेकिन विकास ओकर पीछे जो आथे, ओकर पूरा जिंदगी बर्बाद हो जाथे। अउ दारू पियइया मन के ना सोच कभी नहीं जाए, अउ ओकर पीछे हमन जो शादी करके जाए रहथन ना, हमर मन के जिंदगी पूरा बर्बाद हो जाथे। अब मैं सही बताऊँ, ओ इंसान के साथ शादी हो हे, लेकिन मैं बतात ना, ओ इंसान ला मोर खुशी से कोई मतलब नहीं, मोर कुछ भी खुशी से कोई मतलब नहीं। ओला बस दारू पीना और अपन घूमना फिरना, दोस्ती यारी, यही बस अच्छा लगथे। इतना देखे हूँ मैं, मतलब मोला अभी फोटो भी खिंचाना है ना, तो मैं खुद ओला जिद करूँ, फोटो खिंचा, फोटो खिंचा, ऐसे ही। अब फोटो खिंचा भी का, तो फोटो रख के मैं करूँ भी का, जब इंसान ही सही नहीं हस ता। दुर्गेश्वरी निषाद, कोन गांव के हरस दीदी? महू निषाद हरों कहाथे, मैं भिलाई के हरों। मंगीता कुंजाम, आधा रात के लक्ष्मी ला घर ले निकाले हे, ओ घर में लक्ष्मी नहीं आए कहाथे। हाँ, मैं जेन दिन आहों ना, वो दिन में 11:30 बज चुके रहिस, अउ हमन रात के 9:15, 9:30 बजे निकले रहेन वहाँ से। अउ 11:30 बज गे रहिस, हमन लोग घर पहुँचे 11:15, 11:30। तो कमेंट ला पढ़े हो बहन के, आप मन के सही बात बोले हो, लेकिन शॉर्ट B5I लिखा है आईडी के नाम। और ये में काकरो बेटी के जिंदगी बर्बाद कर दिस, ये वाले वीडियो डाले हो ना, ओमे कमेंट आए हे। और जल्दीबाजी में शादी फिक्स नहीं करना चाहिए बहन, रो मत, तो रोए से उमन ला कुछ फर्क नहीं पड़े। सही बात है, उमन ला फर्क नहीं पड़े। जो इंसान मन ला समझ नहीं सके, तेन मन ला कुछ फर्क नहीं पड़े जी कहाथे। हाँ बहन, ओमन ला कोई फर्क नहीं पड़े ओमन ला। अब मैं ओकर लिए नहीं रोऊँ, लेकिन अपन जिंदगी बर्बाद हो गई तो दुख तो लगथे ना भाई, ओमन ला खिलौना लगथे। दीप्ति कहाथे, अभी कुंवारे लड़के सावधान, कोई शादी नहीं करेगा, अखंड कुंवारा रहो कहाथे। काबर कुंवारा रहू भाई, अपन आदत ला सुधारो तहान ये सब तमाशा च नहीं होई, अपन आदत ला सुधार लू ता। रिया ध्रुव, दीदी आपके हस्बैंड क्या काम करते हैं? मोर हस्बैंड ना फैब्रिकेशन के काम करथे, मतलब लोहा वाले, और प्लांट में जात रहिस वहीं पे, और पता नहीं वो प्लांट में भी नहीं जाथे ना कुछ भी, और घूमत रहथे बस वहाँ। अभी नवरात्रि भर पिए संगवारी हो, सही कहात हों मैं, झूठ नहीं बोलों, जो भी ऑन कैमरा में भी दिखला दे वैसे ही हरकत है ओकर करके। डॉली मंडावी कहाथे, तहू ह भर दे ड्रम में दीदी कहाथे मोला। का भरबे ओला ड्रम में, ऊपर वाले दिखाही कथों मैं तोला। मोनिका साहू, तोर हस्बैंड अउ ससुर का काम करथे? मोर हस्बैंड तो वही मैं बता देंव जो काम करथे तेला। अउ ससुर जी है ना, पहले ना मोर शादी के पहले ना वो ये के गार्ड के में मतलब नौकरी करत रहिस हे, मतलब नाइट ड्यूटी वाले चलत रहिस हे। अब वो कहीं वो मतलब कहीं वो का बोलथे, मतलब घर के गार्ड रहिस होही, का के रहिस, मैं नहीं जानों। अउ उतना डिटेल ना मैं ही नहीं करों। जोन मेन रहिस हे पति हा, पति के बारे में पूछना जरूरी रहिस हे, तो उतना सब होइस हे। अउ ससुर वही ड्यूटी करत रहिस हे, ओकर बाद शादी के बाद अभी और कहीं जात रहिस हे ससुर जी ड्यूटी करे ला, मोर शादी होइस हे ओकर बाद। और अभी वो नहीं जात हवे, 1.5-2 महीना से ज़्यादा हो गया अभी घर में ही। ठीक। लवली साहू, कोई नहीं छुए खाए के बाद, छूना ही नहीं रहा है भगवान ला कहाथे। हाँ, वो चिकन खाए के बाद मोला पूजा करवाथे, ये वाले बात ला भी बोले। हाँ, वो खाना खाथों त मोला चिल्लाथे कि खाना खा के पूजा करत हे, ये चीज़ वाले, त वही ला बोलथे खा के नहीं छूना चाहिए ऐसे करके। रागनी बहन, आप मन के कमेंट ला हम। टेक राम साहू, अब ओकर वाइफ ह कमेंट करत हे ना, कई झन होथे कि अपन हस्बैंड के आईडी से चलात रहथे, हस्बैंड के मोबाइल से वीडियो देखथे मोर, तो हाँ, टेक राम साहू, सेम तोर जैसे मोर भी कहानी है बहन, लेकिन मोर ससुराल में ननद नहीं है, ओकर जगह में देवर अत्याचारी करथे कहाथे। मोर भी आदमी पीथे, लेकिन मैं अपन मायके चले जाथों तो लाए बर चले आथे कहाथे। अच्छा है बहन, पति अच्छा है ना तो सब दुख सहन हो जाथे। पति खराब हे तो जीवन बर्बाद हे पूरा। पल्लवी साहू कहाथे, दीदी उसको अपनी जिंदगी से बाहर निकाल कर फेंक दो कहाथे। वैसने इंसान ला तो फेंक दो। कि आपकी लाइफ बहुत ही अच्छी से चलेगी दीदी, ऊपर वाले आपके साथ हैं, लाइफ पार्टनर मिलने, ऐसा लाइफ पार्टनर मिलने से अच्छा है तो कुंवारी ही रहना पसंद करूँगी, कहाथे वो ह, पल्लवी साहू। हाव बहन, सोच समझ के करो, देख ताक के, पूछ पाछ के। अब जरा से भी पता चलिस ना कि मतलब शादी के बाद कि लड़का भी पियाथे करके ना, तो तुरंत ना, वो टाइम भी बहुत ना अच्छा टाइम रही। वही टाइम में ना जोन भी फैसला लेना रही ना, रहना है कि नहीं रहना, वही टाइम में ले लो। हमन ला अभी 6 महीना हो गिस, लेकिन मोर माँ बाप ला मैं बोलत रहूँ 5 महीना पहले, 5-6 महीना पहले, जब मोर शादी होइस ना, ओकर 20 दिन, 30 दिन के बाद से मोर माँ बाप ला बोलत, लेकिन अभी तक में हमन मौका दे के तो मोर माँ बाप ह होथे होथे करके बोलत बोलत में अतना दिन हे करिस हे। तो जोन भी फैसला लेना रही ना, अगर लड़का अगर गलत निकल जी तो तुरंत फैसला ले लू। छोटू शर्मा कहाथे, आपके घर में कौन कौन है दीदी? कहाथे, मोर घर में मैं हूँ, यहाँ मायके ला बतात हूँ भाई, अब मैं मायके में रहत हूँ त, अउ ससुराल में रहत रहूँ ना, तब मैं रहे हूँ, पति देव रहिस हे अउ सास ससुर रहिस, चार झन रहे हन। अउ चार झन में मैं ह अकेला, ओमन ह तीन एकदम, वो बोलथे नहीं बंधन, उमन एकदम एकजुट रहे अउ मैं ह अकेला। ठीक। अउ यहाँ तो मैं ह, मम्मी हे, पापा हे, मैं हूँ, तीन झन हन, अउ भाई भाभी हे, त ओमन ह अभी यहाँ नहीं रहे, ड्यूटी में हे बाहर भाई ह, तो दोनों कोई वहाँ हे। अउ बहन के तो शादी हो गई, हमन बताए हूँ कल लाइव में, हमन तीन झन हन ऐसे कर। ठीक। हाँ, साधना नागवंशी वो कमेंट करे हे, झूठी फैमिली वाले को कभी अच्छी बहू नहीं मिलेगी दीदी। वो अपने बेटे का हर एक झूठ छुपाते हैं और दुनिया के सामने बहुत अच्छा बनते हैं, बट अंदर कुछ और रहता है। ये मेरे साथ सेम हुआ है, मैं तो अलग हो रही हूँ, बेहतर है अलग हो जाओ। बहन, आप मन अलग होत हो ना, वैसे मैं भी अभी अलग होत हूँ। रियल बतात हूँ, ये सही फैसला है, सही है। ये मोला तो फैसला कब से, मोर घर वाले मन अपन फैसला बतात रहिस, मोर फैसला भी मैं बतात रही हूँ, लेकिन उस टाइम कोई समझत रहिस, कोई नहीं समझत। अब सब समझ गए अपन अपन सब ओकर। नितिन नेहार, दहेज केस में अंदर करवा तीनों को कहाथे। ऊपर वाले देखही कथों भाई मैं, हाँ। छोटू शर्मा, आप कहाँ तक पढ़ाई की हो दी? कहाथे। मैं ह ना 12वीं पढ़े हूँ। अब भाई मैं नर्सिंग के एग्जाम दिलाए रहूँ 2021 में, तहान मोर बहन के शादी करना रहिस ना, त फिर मैं नर्सिंग के छोड़ के ना मैं ओला नीच करे हूँ ना कि बहन के शादी, त बहन के शादी में खर्चा लगिस, ओकर बाद फिर ना बाद में मम्मी बोलिस हे कि दिलाए रहे, फिर से वो दिलाबे त दिला ले, मतलब अभी अब कंटिन्यू कर ले, उही टाइम में करबो के। लेकिन ना मोला नहीं पता रहिस कि बहन के भी शादी होही करके। जब मैं एग्जाम दिलाऊँ तब फिर पता चलिस कि बहन के शादी करना है ऐसा करके, तो ओकर वजह से छूट गिस हे। अउ अभी मैं हा ना आगे मैं पढ़ाई करहूँ भाई, तो मैं आप मन ला बताहूँ का पढ़ाई करहूँ तेला, ठीक। गोविंद यादव, सबको छोड़ना मत दीदी, जैसे के साथ तैसा करना, सबका खोल, मतलब पोल पट्टी, पोल पट्टी खोल देना कहाथे। का पोल पट्टी खोलबे यार, उकर मन के कितई, उकर मन के सर, उमन ला अभी तो बहुत कुछ उकर मन के सुने ला मिलत हे, लेकिन अभी मैं बोलना नहीं चाहत हूँ, चुप नहीं रहत हूँ, मतलब ऐसे मत समझो कि मैं चुप हूँ त मजबूर है, ऐसे वाले नहीं है। बस ऊपर वाले ना बोलथे ना, ऊपर वाले ह दिही जवाब ऐसे करके, तो वही में बस मैं बैठ गई हूँ कि ऊपर वाले जवाब दिही ऐसे करके, वरना तो मैं अभी पूछ मत। तेरा किंग कहाथे, जहाँ ननद रही उहाँ कभू भी बहू हर सुख में नहीं रहा। भाई, ये गलत बात है भाई। जहाँ ननंद रही, सुख में नहीं रहा, ऐसे वाला नहीं रहा। अपन ऊपर रहथे, अपन मतलब ना, भाभी ला का मानना है, का नहीं मानना है, अपन ऊपर रहथे। ओमन ह मोला बहन बोले, छोटे बहन मानथो, बांधथो करके, नया नया शादी होके, लेकिन मानना अउ कहना अउ करना बहुत फर्क है। बोलना में छोटे बहन बोलस, लेकिन काम वाली बाई पूरा बना देस। पूरा हर चीज, बहुत सारा चीज में ही, लेकिन नहीं बोलूँ, ओकर बात ला रहन दे। तो और एकर जवाब दे, तेरा किंग भाई के जवाब ला दे अमीषा कुर्रे हा, जहाँ ननंद समझदार रहिथे, वहाँ सुख भी होथे, लेकिन वो लड़की अपन भाभी के दुख ला नहीं समझ सकिस। एक औरत हो के तेहा बेकार हे कहाथे। अब वो ठाकुर कहा सही बोले कहाथे अमीषा ला। तो हाँ, सही बात है, जहाँ ननद समझदारी ना, वो अपन ऊपर रहथे कि कैसे चलना है, कैसे नहीं चलना है। ऐसे बोले कि भाभी चाहे ऐसे वाले नहीं, का गलती तेला अपनो देख लेतिस। हाँ, उत्तम कुमार निषाद कहाथे। अब वो ह बहन कमेंट करे हूँ मैं। अब वो आईडी काकरो रहे, मैं नहीं जानों, लेकिन एक झन बहन कमेंट कर, दीदी मोर भी शादी होने वाला है, लेकिन लड़का मोला बताए हे कि मैं ड्रिंक करथों, लेकिन अचानक करथों बोले हे, त मोला भी कोई बता सकथो कि मोला एकर साथ शादी करना चाहिए या नहीं? तो बहन के कमेंट हे और ये ह पूछत हे कि मोला भी बताओ, मतलब वो बहन ला सलाह दो कि वो ह शादी करही कि नहीं करही। त मैं बहन, आप मन भी बताओ संगवारी हो, जितना झन देखा तो कमेंट के जवाब दो, जितना भी मैं बोला था। और मैं एकर कमेंट के जवाब दे हूँ, मत कर बहन ओकर साथ अभी, मतलब का बोले हूँ, मत कर बहन ओकर साथ अभी। ये टॉपिक में मैं वीडियो डालहूँ, जरूर देखबे। ओ वीडियो में आप मन सवाल के जवाब मिल जाही और क्वेश्चन एंड आंसर वाला वीडियो रही, ऐसे मैं बोला। तो बहन, वो इंसान से शादी मत कर। थोड़ा पीथों बोले है ना, ओकर कोई गारंटी नहीं है। तो आप मन, मैं सही बताता हूँ, आप मन के ऊपर है बहन कि आप मन ला शादी करना है कि नहीं करना है, लेकिन मैं सलाह देता हूँ कि मत कर, मत कर शादी। थोड़ा पीथों बोलत ना, कोई गारंटी नहीं ओकर। आराधना यंस कहाथे, अभी कमेंट करे हे 1 घंटा पहले ना, वो कहाथे बीवी के ऊपर हाथ उठाथस, वही वाले वीडियो में कमेंट करे, दहेज के गाड़ी को अपना ले आए क्या? ओ बहन, ओ दहेज के गाड़ी नहीं रहिस, मेन बात बताऊँ, ओ दहेज के गाड़ी नो हे, जो गाड़ी बर हमन लड़त रहे ना, ओ गाड़ी दहेज के नो हे। मैं काबर मैं पैसा मांगत रहे मोर घर वाले से ना, ओ पैसा ले हे मोर पति देव, घर वाले से पैसा ले, तब मोर पैसा ल दे, मोर घर वाले मन के पैसा ल दे, तब मैं तोर गाड़ी ल दूहूँ बोले हूँ। ए चीज ला मैं बोले हूँ। और मोर घर वाले मन पैसा दे हे, त ते पैसा ले हस, ते का करे तेला ते जानबे। मोर घर वाले मन ह ते मोला कोई भी रही, मोर बेटी ल सुनही, मोर बहिनी ल सुनही कि के दिही। अब वो इंसान ह ते गलत फायदा उठात हे, त वो ते गलत फायदा उठात रह, तोला ऊपर वाले दिखलही। काकरो फ्री के पैसा नहीं आए, और पैसा ल ते ले हस ना, तो ऊपर वाले तोला दिखाबे करही। मोर घर वाले मन के मेहनत के पैसा रहिस, और ते फ्री में पा गे हो, अब मैं नहीं दो, नहीं दो, ऐसे करबे तो ऐसे नहीं चल। और गाड़ी ला हमन लाए नहीं हन, गाड़ी ला वहीं हवे, हमन छोड़ के आए हन गाड़ी ला। गाड़ी ल नहीं लाहन, सही में नहीं लाहन गाड़ी ला। अब गाड़ी लात रहन, मोर पापा बोलिस हे, ओहा छोड़ दे ओला, वो कल भेजहूँ बोले पैसा करके। और अभी तक मैं स्क्रीन रिकॉर्डिंग भी दिखा सकता हूँ, स्क्रीनशॉट भी है मोर पास। मैं सुबह आ हूँ, ओकर सुबह में मैसेज करे हूँ मोर ससुर के नंबर में कि ये वाले में पैसा भेजबे 10 बजे तक, ऐसे करके। और तुरंत 1 मिनट में सीन होइस मैसेज, 1 मिनट में। और अभी तक मोर अकाउंट में एक भी पैसा नहीं भेजे ओमन, एक पैसा नहीं भेजे। मोर घर वाले मन से लेते पैसा नहीं भेजे, और मोर खर्चा ल तो छोड़ते, मोर खर्चा का मोर घर वाले मन के पैसा ल भी नहीं दे हो। तो वो पैसा बर होत रहे कि पैसा दी तब्भे मैं जाहूँ, ऐसे करके। और इसने इसने फोकट के नहीं आए भाई, बहुत मेहनत के पैसा है। मन ला लगथे आसान ही, फोकट के खात हे तो फोकट के पैसा हरे, उमन ला मिल जात हे तो उमन ला लगथे। तो संगवारी हो, अभी वो एक झन भाई के कमेंट आए ना, अभी आए आधा पौन घंटा पहले। ओ भाई बोलत हे नरेश वर्मा, ओ भाई के नाम है। कौन सा वीडियो में कमेंट करे मैं नहीं जानों, नोटिफिकेशन आइस ना तो मैं पढ़े हूँ, तो उन्हें मैं बतात हूँ। और पूछत हे, आपके पति कॉल करते हैं कि नहीं, कहाथे। तो भाई मोर पति कॉल नहीं करे। और एकर से पहले मैं पहले भी आ हूँ आषाढ़ माने बर, तीजा माने बर, राखी में भी रहे हूँ, मोला फ़ोन नहीं करे रहिस हे वहाँ, ना ही वो फ़ोन में बात करे और मैं खुद सामने से फ़ोन करूँ, मतलब खुद ओकर से बात, ओला मतलब मोर बात, मतलब ऐसे होथे ना कि नवा नवा बीवी है तो मैं बात करे बर लगाऊँ, ऐसे बिल्कुल नहीं है वहाँ। मतलब मोला फ़ोनेच नहीं करिस, मतलब फ़ोन नहीं लगाइस, मैं खुद सामने से बोलूँ। और ना मोहल्ला वाले मन जैसे आजू बाजू है ना, तो ओमन बोले कि फ़ोन लगाथे कि नहीं लगाए, तो मैं बोलूँ कि नहीं लगाए, मैं खुद लगात हूँ, ऐसे कर ले, ठीक है, तीच लगा ले कर, ऐसे करके, ऐसे भी बोले, पता है। लेकिन वो इंसान पता नहीं का है, कैसे ओकर माइंड है, उच्च जानी। और ना नया नया शादी हो रहिथे ना, तो हर कोई बोलथे कि नवा शादी होए, का करत होही, मैं पूछता हूँ, ऐसा कर। लेकिन मोला फ़ोन लगा के बिल्कुल नहीं पूछे और मैं खुद लगा और बात वात करूँ। और कभी ऐसे हुए ना, पैसा भी मांगो ना, तो पैसा मोला नहीं भेजे, पैसा नहीं भेजे। तो ऐसे भी का है कि पैसा भी नहीं भेज सकत, पता नहीं अपन बीवी के खर्चा नहीं उठा सकत हे, ओकर घर वाले मन बहू खर्चा नहीं उठा सकत हे, पता नहीं करही का। लेकिन अभी तक मोला कोई कॉल नहीं करे, कोई कॉल नहीं करे। और अभी ये सुनाई में आया है कि अभी तो मैं वीडियो डालत हूँ संगवारी हो, मैं झूठ नहीं बोलत हूँ, वीडियो सब डालत है जितना भी ये वीडियो है। और अभी सुनाई में आए ओकर बहन हा ये बोले, मोर शक्ल भी देखे के मन नहीं होत हे, मुस्कान के शक्ल भी देखे ल नहीं भात हे। काबर नहीं देखे ल भात हे बताओ, काबर नहीं देखे ल भात हे बताओ संगवारी हो ओला मोर शक्ल? काबर मैं वीडियो में बोले रहूँ, एक ठो शॉर्ट वीडियो, जितना भी सब जगह वीडियो, इंस्टा, यूट्यूब सब में, फेसबुक सब जगह वीडियो है ना, तो वीडियो में बोले रहूँ, दूसर के बेटी रोआत हे, तोर बेटी भी तो रोही, ऐसा कर। तो ओला लग गिस, अब कत्ता पान लगत हे, खुद के में बीतत हे, ता वैसे बोल कि शकल देखे ल भी नहीं भात हे मुस्कान के, ओकर बड़े बहन हा बोले। अभी तक तो मोर पास ये खबर नहीं आया कि छोटे बहन अभी का बोलत होही, लेकिन ओकर बड़े बहन यही बोले, ओकर शकल भी देखे ल नहीं भात हे कर। मैं वीडियो डालत हूँ त नहीं देखे ल भात हे, लेकिन मोर वीडियो ला फुल देखत हे ओमन हा, और पूरा पूरा बिना स्किप करे देखत, काबर कि मैं अभी वीडियो डालत हूँ ना ओकर मन के बात ला भी बहुत सारा बात है, लेकिन नहीं, अब का ही ये करूँ, ऊपर वाले दिखाही। अभी तो अतने बोले हूँ कि दूसर के बेटी रोआत हो, तोर बेटी भी तो रोही, ऐसा करके ते में अतना पान लग गिस ओकर बेटी। खुद के में आइस बात तो कत्ता पान लगत हे, अउ हमन ला रोआत हे तो मोर भाई मन ला कतका पान लगत हे, मोर बहन मन ला, मोर माँ मन ला। चलो संगवारी हो, एकर मन के बात ला छोड़थन। ये रहिस हे क्वेश्चन एंड आंसर वाले वीडियो। और अभी पता नहीं कौन सा वीडियो आही, अभी हो सकथे ना तो डालहूँ जो भी वीडियो रही। आप मन शेयर करहू वीडियो मन ला और ज़्यादा से ज़्यादा कमेंट करहू। और अभी मैं कमेंट के मतलब सबके बता हूँ, कमेंट पढ़े हूँ, मतलब नाम लेके भी जो भी कमेंट रहिस तेला। और अगर कुछ सवाल होही या कुछ होही, या तो मोर लिए जो अच्छा रही ना, तो ओला अपन कमेंट करके बताहू कि मोला का करना चाहिए, का नहीं करना चाहिए। लेकिन ठीक, और कुछ नहीं बोलो। और अभी के लिए मैं वीडियो के एंडिंग करत हूँ। लाइट गोल है सुबह से 10:30 बजे से, और अभी लाइट गोल होकर बावजूद मैं ऊपर में यहाँ पे बैठ के वीडियो बनात हूँ। नीचे में बैठे रहूँ तो गाड़ी चलाथे ना, ज़्यादा आवाज़ आत रहिस हे, तो ऊपर में आ हूँ। और अभी शॉर्ट वीडियो, लॉन्ग वीडियो, अभी सब वही, पता नहीं माइंड फ्रेश करे बर कहाँ जाऊँ ऐसे लगत है, पता है कहाँ जाऊँ ऐसे लगत है सर, टेंशन टेंशन हो जात है। तो और अभी दिवाली भी आत है, दिवाली बर मैं वीडियो बनाहूँ बोले रहूँ सीजी गेटअप में, मतलब वहाँ रहे हूँ तो सोचे रहूँ भाई मस्त बनाहूँ करके, नहीं जानत रहूँ अतना सब होही त ऐसे करके। और मोर सीजी गेटअप वहीं छूट गए है, ट्राईपोड भी वहीं छूट गए है, सब चीज़ वहीं छूट गए है। जो भी सोना चांदी रहिस, कुछ कुछ जरूरी चीज़ रहिस ना, फॉर्म वॉर्म, वो सब ला लाया हूँ बस। और अभी वीडियो के एंडिंग करत हूँ। वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू, ठीक। और शाम को मैं लाइव में आहूँ संगवारी हो, आप मन आहू। और अभी के लिए बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़।